अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। नाम्यारो लेखक नगर चना माई चागली मलिक इज़त ख़ान बुरफ़त लस बेले जो सिंध खां धार थियण कोटड़ी जो क़दीम चर्च जे उनवान हेठि लिखे थो। आउं हिन भेरे बि हैदराबाद वियुमि त पहिरीं राति कामरेड बख़्शर थले वटि तरसी पियमि ऐं ॿिए ॾींहुं जामशोरे पहुचण खां अॻु प्यारे इरफ़ान सुमरे खे नियापो कयुमि त आउं अचां पियो। हुन खां बि तुरत वरंदी आई त मामा मां बि फाटक ते जो पहुतुसि। ईअं ई आउं कोटड़ी वञी पहुतुसि। इरफ़ान बि आयो ऐं हुन मुनीर सोलंगी खे फ़ोन करे चयो वांदि कई अथई त अचु त हलूं मामे खे कोटड़ी जो चकर हणाए अचूं। मुनीर बि पहुतो। हुन मूंखे ताज सराय जे किताब सिंधू वहंदो रहंदो जी कापी इनायत कई। उहा कापी हुन मूले लाड़काणे लिटरेचर फेस्टिवल मां वरिती हुई। उन्ही किताब में ताज सराय जा कमाल जा लेख गॾु कया विया आहिनि। ताज सराय सिंध जे आर्कियालॉजी सक़ाफ़त तारीख़ ऐं जाग्राफ़ी ते भली महारत रखंदो हो। असां कार में चढ़ी कोटड़ी आयासीं। अली बाबा डिग्री कॉलेज जे मुख दर खां अंदरि घिड़ियासीं त कुतनि असांजी कार जो हरू भरू अॻु वठण जो जतन कयो। 1 वॻे जो वक़्तु हो। वॾो काढ़ो कॉलेज वीरान हो। सिंज मुक़दर जीअं कॉलेज जे भरिसां ई 2 जायूं कर खयूं बीठियूं हुयूं। जॾहिं त चौथीं जॻह अची गोॾनि ते बीठी हुई। इरफ़ान ॿुधायो त उतर वारो कुबो इज़त ख़ान बुरफ़त जो आहे ऐं जॾहिं त उन जे ॾखण में माई चागली जो कुबो आहे। निढड़ो हादीरो हो ऐं परियां बुरफ़तनि जा घर पे ॾिसण में आया। कोटड़ी जेको सनतनि जो शहरु हुयो, जेको अंग्रेज़ दौर में कराची कोटड़ी रेलवे लाइन जे करे वॾो वापारी मर्कज़ थी वियो हो। कोटड़ी में अॼु बि मिलूं आहिनि। सनती एरिया अथसि। कोटड़ी ज़िले जामशोरे जो हेड क्वार्टर ऐं मलिक सरदारनि जे इक़्तिदार जो गढ़ आहे। उनमें बुरफ़तनि जो उहो निढड़ो ॻोठु अॼु बि अरगुननि जी कयल तबाही जो ॾेख ॾेई रहियो आहे। घर निढड़ा, ॿाहिरां न भित न लोढ़ो। जॻहनि मंझां संदन ग़रीबी लिया पे पाता। मंझंदि हुजण करे को माण्हू छेणियूं ॾिसण में न पिया आयो। इरफ़ान जीअं त अॻु बि अची चुको हो ऐं खेसि बुरफ़तनि जे उगरे सुभाउ जो तजुर्बो थी चुको हो, तंहिं करे मूंखे बि चयाईं त मामा माई चागले जे कुबे ॾे नाहे वञिणो। मूं पुछियसि त छो? वराणियईं त उहे जेके बुरफ़त वेठा आहिनि से चवनि था त माई चागली असांजो नंग आहे, तंहिं करे मर्द संसि ज़ियारत नथो करे सघे। अहिड़ी जहालत। नंग जा वारस वेठा 21वीं सदी में बि झंग में ई आहिनि, पर नंग तां निसार। ॿियूं कुझु क़बरूं डठल हालत में हुयूं। बसि माई चागली ऐं मलिक इज़त ख़ान जे कुबे जी हालत मिड़े भले रड़ी हुई। इज़त ख़ान जे कुबे में संसि बुठे सां गॾु ॿियूं बुठियूं बि हुयूं। अंदरि पाणी जो हिकिड़ो थधो मटु पियो हो। कुबे जे अंदरां मरमर जो कमु ताज़ो थियल हो, जेको ॼण त कंहिं सिखड़ाट राज़े खां करायो वियो हो, जंहिंजे करे कुबे जी असली सूंह खे धकु लॻो हो। माई चागली जे कुबे जो ॿाहिरां दर्शन कयमि। दिलि चयो वञ, माई चागली सिंध जी सुरमी आहे। संसि अबदी शांति घर जी झलक ॾिसी आ। ओभर पासे खां हिकु गिड़की ॾिसण में अची रही हुई। 2 पेर खयमि त इरफ़ान वठी दांह कई, मामा न वञ, मसइलो थींदो। जट आहिनि बुरफ़त, विढ़ी न पवनि। मां बि माई चागली खे हुतां ई सलाम करे मोटियमि। 3 गोॾनि ते बीठल जॻह असल में हिदेरे जो गलो हो, जंहिं मां लॻे थो त इहो मुक़ाम अॻु में वॾो हूंदो। जांवरी माई चागली ऐं संसि पुटु मलिक इज़त ख़ान जे करे खेसि चौधारी भित ॾिनी वई हूंदी। कोटड़ी जे नाले मां लॻे थो त इते निढड़ो कोट बि रहियो हूंदो, जंहिंखे सिंधी माण्हू कोटड़ी चवंदा आहिनि। अंदाज़ो आहे त उहा कोटड़ी बुरफ़तनि जी हूंदी ऐं माई चागली जीअं त लसबेले जी हाकिम हुई, उन करे अची इन बुरफ़तनि जी कोटड़ी में रही हूंदी ऐं संदसि मरख खां पोइ खेसि अलॻि थलॻि हिदेरे में रखियो वियो हूंदो। उहो संसि शान वटां बि हो त मथसि हिकु भलो मुक़बरो ठाहियो वञे। चौथीं इमारत उन मस्जिद जी हुई, जेका पाण हुन जायुनि वांगुरु पुराणी थिए लॻी। जेतोणीकि बिजली जी तार बि 2-3 बल्ब ऐं मथे लाउड स्पीकर हुजण करे खेसि नए दौर जी घुर्ज पूरी करण लाइक़ु बणायो वियो हो, पर संसि बीहक में का बि छिक सूंह ऐं सोभिया न हुई। उहा मस्जिद सॻोरी बि कोटड़ी वांगुरु पंहिंजी सूंह ऐं सोभिया वञाए वेठी हुई।
मूंखे इहो वीचार मन में ओस आयो त जेकॾहिं हीअ हिदेरो हो त पोइ हिते मसीत जो कहिड़ो कमु? छो त असूलनि मुक़ाम मंझि त मसीत न हुजणु घुरिजे, पर लॻे थो त उहा मसीत मुक़ाम जी ॿाहिरीं भित जे बि ॿाहिरि हूंदी। जीअं त मुक़ाम घणो करे ॻोठनि खां परे हूंदा आहिनि, तंहिं करे मड़ खणी अचणु पूरणे ॿियनि रीतनि रस्मनि खां पोइ कांधियुनि खे निमाज़ पढ़ण लाइ मसीह जी घुरिज पवंदी हूंदी। उन करे हिदेरे ॿाहिरां ठाही वई हूंदी। मसीत निंढी हुई ऐं 50 खनि माण्हुनि जे लाइ काफ़ी हुई। हाणे असां उतां मोटियासीं। उते मूंखे महबूब सिंधी बि यादि आयो त हमीर बि, अल्ताफ़ मलकाणी बि यादि आयो त मंसूर मरी बि। साईं मज़हर लगारी ऐं आसीस लगारी सां गॾु एडवोकेट मीर मंगरे साहिब जा चित्र संदम वीचारनि में उभरंदा विया ऐं अली बाबा जे नाव सां उहा निंढड़ी लाइब्रेरी बि सार में तरी आयमि, जितां मां कॾहिं अची संगत सां मिलंदो हुअमि। आउं सुंदर शेवा मंडलीअ कोटड़ी जे उन्हनि महान माण्हुनि खे बि सारींदो आयुमि जिन विरहाङे खां पोइ बि हिंदू धर्म जे पुस्तकनि जी छपाई जो प्रबंध करण लाइ कोटड़ी में हिकु सभा स्थापित कई हुई। मुंहिंजी दिलि लसबेले जे आलियाणी जामनि लाइ किरोध में भरिजी आई। हाय हाय, सिंध खे कीअं न पंहिंजाई परावा गॾिजी टुकर टुकर कंदा रहिया। माई चागले जे मुखालफ़त में जामन वञी कतलाणी बिरोहिन जी भरझली ऐं लसबेलो सिंध खां कटिजी वियो। काल मुल्तान वियो, तंहिंखां पोइ ॾाढर ऐं सिबी वई, कच्छ वियो, बहावलपुर वई, डेरा जात विया ऐं माचको बि निंधड़को थियो। अचो त थोरो माई चागली जो पेरो खणूं। माई चागली बुरफत कबीले मां हुई ऐं वॾी सुरमी सियाणी सभागी नारी हुई। जॾहिं त डॉक्टर नबी बख्श बलोचा ॿेलायनि जो ॿोल में लिखियो आहे त माई चागली भूताणनि मंझां हुई। भूताणी हिन वक़्त में खीर थर जा मालिक आहिनि ऐं छटण जो सरदार पाड़ो आहे। मूंखे अॼु बि माई चागली जो नाव ईअं छिक करे थो जीअं बाघल बाई जो। सस नाव चागली केॾो न मिठड़ो ऐं शुद्ध सिंधी नाव आहे। एतिरी शुद्ध पवे थी त हू कलहुड़नि जे दौर में थी गुज़री आहे ऐं पाण लसबेले जे मलिक पहाड़ ख़ान जी ज़ाल हुई। मलिक पहाड़ ख़ान सिंध जे इलाइक़े लसबेले जो हाकिम हो। लसबेलो तॾहिं सिंध जो भाङो ई हो ऐं हू बि लस जो मुल्क सिंध जो तारीख़ी ऐं क़दीम भाङो आहे। असां सिंधियुनि जी घणाई हिंदनि मां मुस्लमान थी ऐं लसबेले में हज़ारे साल पुराणो नानी जो मंदरु उन ॻाल्हि जी शाहिदी आहे त उहो तर सिंधियुनि जो हो। नानी देवी जी पूॼा कंहिं बि दौर में बलोचनि ऐं बिरोहियुनि न कई, पर उहे सिंधियुनि जा पुरखा ई हुआ जेके नानी देवी जा पूॼारी रहिया ऐं अॼु बि आहिनि। सो मलिक पहाड़ बुर्फ जी ज़ाल मलिक जे मरी वञण खां पोइ संस पुट मलिक इज़त ख़ान जे निंढड़े ॿार हुजण जे करे पाण लसबेले जी हाकिम थी हुक्मरानी हलाइण लॻी। हुन पुराली न जे पाण खे अहिड़ी रीति वर्तायो जो ज़रई पोखे आबादी में वाध थी ऐं भले प्रबंध जे करे संस तर में सकराइप में वाधारो थियो। संदसि दौर में चवणी मशहूरु थी त पुराली अथसि पार तॾहिं चागली थी चाग करे। माई चागली जी हाकिमी जो ॼार वहिंवार रूझनि जे हवाले हूंदो हो। उन ज़माने में कनराज जे तर में जामोट सरदार जाम आली खथूरीअ जी सरदारी हुई। जाम खथूरीअ जे भाउ जाम डिघार खे रूझनि ॿेली जी जूह जे वेझो नांग डेवट काह करे मारे विधो। उन क़तल जे बदिले में जाम आली ॿेले मां माई चागली खे भॼाए कढण जो इरादो कयो। जाम आली ऐं ॿियनि जामोटनि खे सुध हुई त कलाती बिरोही हाकिम मोहम्मद ख़ान पिणु माई चागली खां कावड़ियल आहे। कंहिं रीत लस ॿेले ते कब्ज़ो करणु घुरे थो। सो हूअ मेड़ करे मोहम्मद ख़ान बिरोही वटि पहुता ऐं जाम डिघार जे मारजण जी दांह ॾिनाऊंसि। मोहम्मद ख़ान बिरोही खे अहिड़ो वझ मिलण जो वॾो इंतज़ारु हो। हुन आली ऐं ॿिनि जामोटनि सां साज़िश सटे वरिती। हेॾे मोहम्मद ख़ान बिरोही जो सिपाही सालार आख़ूंद मोहम्मद हयात लश्कर वठी निकितो ऐं जाम आली ऐं संस हिमायतनि जो लश्कर ॿारण जबल टिपी लस ॿेले जे हदनि में घिड़ी आयो। पिरह वेल उन लश्कर उमालक काह कई ऐं माई चागली हाराए वई। बिरोही लश्कर जी मदद सां जामोट लस जा हाकिम थी विया ऐं माई चागली 1742 ईस्वी में हार खाइण खां पोइ
निढड़े पुट इज़त ख़ान खे साण करे सिंध जे कोहिस्तान ॾे हली आई ऐं ज़िंदगी जा पिछाड़का ॾींहं माठड़ी में घारियाईं। माई चागली 1799 ईस्वी धारे लाॾाणो करे वई। संस बुठी अॼु बि कोटड़ी में अली बाबा गवर्नमेंट डिग्री कॉलेज में बुरफ़त जामन या मलकनि जे हदेरे में मौजूदु आहे। हीअ असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं नगर चना जो लिखियल लेख। सिंध जो क़ौमी आवाज़ वॉइस ऑफ सिंध लंडन वेब रेडियो ऐं टीवी चैनल जेको गुज़िरियल 13 सालनि खां सिंध सां थींदड़ ज़्यादतियुनि नाइंसाफ़ियुनि ख़िलाफ़ सघारो आवाज़ बणिजी दुनिया जी कुंड कुड़िछ में पहुचे थो। सिंध तोड़े दुनिया जे मुल्कनि में सिंधियुनि सां थींदड़ ज़ुल्म ऐं जबर ख़िलाफ़ उथंदड़ आवाज़ खे बेबाकी सां नशर करे थो। वॉइस ऑफ सिंध लंडन कारोबारी न पर क़ौमी जदोजहद जो अहम मोर्चो आहे जंहिंखे अव्हांजे माली सहकार जी सख़्तु ज़रूरत आहे। उन आवाज़ खे घर घर ऐं शहर शहर पहुचाइण लाइ पंहिंजो क़ौमी फ़र्ज़ु अदा कयो। चैनल जे लिंक खे लाइक ऐं सब्सक्राइब ज़रूरु कयो। बैनर ते ॾिनल फ़ोन या ईमेल वसीले असां सां राबितो करे सघो था। अवांजी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।